ए पपिया, पपिया। कांई है? ऊपर कांई करे है? होयो कांई है? अरे तू करे कांई ऊपर? कांई है, दारू पीन कोई मर गयो? ऊंधो ऊंधो बोली तू, देखे जिण टेम ऊंधो दारू पी पी दारू। अरे अपणे मोहल्ला में पोलियो पावे जिको आयोड़ी है मैडम। कांई बात करे? जोरदार मैडम है, मरेगा नी नीचे, थने पला दूं, मैं तो खुद पीन आयो। सही बता, मैडम आयोड़ी कांई? अरे, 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 गेलो को कांई? तो? उठ आ। भजा उठ, बेफिजूल भज के देख ले बनायोड़ी है। ओ हाँ, अठूं आयो तो कांई ठा हकीकत में पोलियो हो जाला कांई? सही बता। अरे मैं सही को, मैं पछे थारू की झूठ बोलियो। मैं नहीं बोलो, नाम कांई है? नाम, हाँ, तू नीचे तो मर एक बार। पोलियो पावे? हाँ, पोलियो पावे। अरे पोलियो तो गयो, अपणे कांई मतलब पोलियो में। हाँ, ठीक, मैं आयो 2 मिनट। अरे पपिया, ए पपिया, ए धोखेबाज। Hello madam, good morning. Very good morning. हाँ, पोलियो पीनी है, मैं इन गांव में रहता हूँ। आपके बच्चे कहाँ हैं? मेरे को खुद को पीनी है। आपको पता नहीं है क्या, 5 साल के बच्चों तक को पिला सकते हैं? तो मैं 5 साल का ही हूँ, अभी तो टाबर हूँ मैं। मजाक मत करिए। अरे नहीं, म्हाको पोलियो एड़ा, इसलिए दवाई पीनी है मेरे को। सर, आप गलत समझ रहे हैं। मुझे लगता है आप मानसिक रूप से थोड़े से बच्चे हैं। नहीं, नहीं, मानसिक रूप से नहीं, मैं बच्चा ही हूँ, ईमानदार। अभी शादी नहीं हुई मेरी, तो अभी पोलियो पाओ। अरे, आपकी उम्र निकल चुकी है, आपको नहीं पिला सकते हैं। अरे बा, उम्र निकल गई तो क्या, मेरे को तो पोलियो है ना। आपको पोलियो है? हाँ, मेरे को पोलियो। चेयर लेके आओ, चेयर लेके आओ। कौन सी चेयर? अरे उधर, उधर। अभी लाता हूँ, लाता हूँ। मेरी बात सुनो, रुको, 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 मेरी बात सुनो। हाँ, हाँ। कब से है ये आपको? बस बहुत पहले से, अभी सही हुआ है। तो आपने डॉक्टर से चेक नहीं करवाया? डॉक्टर से चेक कराया, लेकिन हावळ मिला नहीं डॉक्टर। हाँ, ऐसे पकड़ के रखो, इन हाथ में भी है। तो मेरी बात सुनो, अभी आप जब भाग के आए तब तो आपको ऐसा कुछ भी नहीं था। जल्दी पप्पी दो, मेरे गाल को पोलियो हो गया। पागल हो क्या आप? हाँ। ऐसी बातें करते हो डॉक्टर के साथ? हाँ। क्या हुआ? मेरे होंठ को पोलियो हो रहा है। हाँ, मजाक करूँ, मजाक करूँ, मजाक करूँ। क्या करें? इंजेक्शन ठोक रहे हो क्या? नहीं, पोलियो की दवाई पिला देते। हाँ, तो मेरे को पोलियो पीनी है। अरे, आपको नहीं पिला सकते, आपकी उम्र निकल गई। आपकी वैसे एज क्या है? अब, उम्र 5 साल। मुझे लगा दिमाग से आपको पोलियो हो रखा है। अरे, मैं टाबर ही हूँ, दिल बच्चा है, दिल तो बच्चा है। अरे, तो आपकी उम्र निकल चुकी है, आपको अब नहीं पिला सकते। पर अठूं पाओ जण दिल कन जाए नी, हैंग पोलियो जण दिल तो बच्चा है, दिल ने पाऊँ मैं तो। अरे, आप नहीं समझ रहे मेरी बात। आपका नाम क्या है? मेरा नाम विनी। और डॉक्टर विनी? यस। तो आप ये गांव में पोलियो पाने आया हो? हाँ, वो बच्चों के लिए, क्योंकि आजकल हम लोग केंद्र भी चला रहे हैं ना इसलिए। अच्छा, मैं यूं कह रहा था कि म्हारे काले भेरे पाड़े होए जब बिने पोलियो पाओगे? नहीं, नहीं, हम ह्यूमंस यानी कि ना इंसान के बच्चों को पिलाते हैं। अच्छा, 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 तो मने पाओ, मैं इंसान है जा। अरे, आपको नहीं पिला सकती। क्यों नहीं पिला सकते? आपकी उम्र निकल चुकी है अभी। पर म्हारे पोलियो एड़ो न म्हारे होठ रे पोलियो, मैं पप्पी दो। ओ, मजाक है ना। मेरी बात सुनो। हाँ। अच्छे से डॉक्टर के पास जाओ। आजा। ठीक है, जो हेल्थ का काम करता नहीं, नहीं, मैं तो मजाक कर रहा था, मैं इसलिए आया आपके पास, आपको, मैं इन गांव रो सरपंच के बाद में म्हारे नंबर आवे इन गांव में। ओह, हाँ, तो आपको इस गांव के लायक कोई भी काम हो तो आप मने कह सको। अरे, आपको पता है? हाँ। हमें 4 दिन के लिए यहाँ पे भेजा गया है, ठीक है? अच्छा। आज का दिन तो जैसे तैसे निकल चुका है। हाँ। अब लास्ट के 3 दिन बचे हैं। अच्छा। तो अच्छी सी कोई होटल हो। हाँ, होटल वोटल नहीं, आप म्हारे घर रुको ना, म्हारे घर इंग्लिश लैट्रिन बनी है, बढ़िया टॉप। नहीं, नहीं, वो अरे ईमान, म्हारे खटको चलाओ तो पंखो चला, कूलर है। अरे, हम आपको एसी बंद पड़ी है, एसी नहीं चला सका। मैं आपको कोई बर्डन नहीं देना चाहती। आप होटल बताओ ना कोई। नहीं, होटल नहीं, रुको, आप मेरे घर रुको ना, आपको क्या चीज की शर्म है? आप संग सो जाएंगे दो तीन, मैं एडजस्ट कर लेंगे, आप तो हालो बस। पक्का? पक्का, पक्का, टेंशन मत लो, चलो। आपकी फैमिली को कोई दिक्कत? अरे कोई दिक्कत ही कोनी, 1% बात ही कोनी, हालो आप। अरे उस बच्ची को पिलाना। अरे हमें कल पावां, आज इतने ही पावां, आओ। बच्चे कल आना, ठीक है? Okay, bye. Bye. ये फोन आपका है? हाँ। ले लो। नहीं, नहीं। अब हालो, हालो, आप घर हालो। कहाँ है आपका घर वैसे? अठे, अठे, हालो सर। आपके यहाँ पे सीढ़ियाँ नहीं है क्या? अरे सीढ़ियाँ ही, निगम वाला बिकोरन के पर म्हारे थोड़ा अतिक्रमण वालो मामलो। आओ, आप तो पकड़ो। इससे अच्छा तो मैं होटल में रह लेती। नहीं, नहीं, ऐसा ही है। ये है देखो हमारा घर। यहाँ पे? हाँ, यहाँ पे। यहाँ पे कहाँ पे, लाइट भी नहीं है। लाइट नहीं है, मेरी बात सुनो, आपको सबसे इम्पोर्टेंट चीज दिखाऊं, 1 मिनट। क्या? अरे आओ, 1 मिनट लारे आओ। आ देखो, हमारे पूरे गांव रे मायने मार्केट नहीं जाए, इंग्लिश लेटरिन। आप मुझे ये दिखाने के लिए क्या है यहाँ पे? तो आप बारू आए ने, हेरू आए, इण वास्ते मैं आपने बताऊं, इंग्लिश लेटरिन की व्यवस्था है आपणे कने। पूरे गांव रे मायने किने करनी है इंग्लिश लेटरिन, बंदा रे घरे है। अरे वो सब तो ठीक है, मेरा रूम कहाँ है? रूम आपरो एक ही है, वो बने। नहीं, नहीं, मैं शेयर नहीं करूंगी आपके साथ। मैं करूं? नहीं। क्यों? नहीं, मैं कंफर्टेबल नहीं हूँ ना। कंफर्टेबल कई, रात में भूत आवे गांव में, ध्यान रख दे तो। सच में? हाँ, ईमानदारी, साथ रहना बहुत जरूरी है। तो मेरी बात सुनो। हाँ। मैं नीचे सो जाऊंगी, आप ऊपर सो जाना। हाँ। अरे, पागल हो क्या? मैं बेड के नीचे सो जाऊंगी, आप बेड के ऊपर सो जाना। अच्छा, बेड के ऊपर। हाँ, ठीक है, तो आओ, रेस्ट करते हैं। मैं मारे अठे नाला में हो जाऊँ, आप जाओ अंदर हो जाओ भले। हाँ, ठीक है। और थारे पोलियो डब्बो ले जाए, रात भर पोलियो पीजे भले आप। चलो, बाय, गुड नाइट। बाय। पपिया री दुआवां लेती जा, थारा बींद तने पोलियो एड़ा मिले। पागल हो क्या? क्या गाना गा रहे हो? Thank you. क्या हो, इतना रो क्यों रहे हो आप? क्या हुआ? अरे मेरी बात सुनो, हुआ क्या आपको? 4 दिन आप मेरे पास थे। हाँ। अब आप शहर चले जाओगे। तो जाना तो पड़ेगा, बताया था ना आपको। और रोज सुबह मेरे को याद करोगे। सुबह क्यों याद करूंगी? English latrine. हाँ। और गांव में किसी के पास नहीं है केल, मारे घर में केल, फर्स्ट वन मारे घर में। हाँ, तो मेरी बात सुनो, आप इतना रो मत पहले तो। और रोना आ रहा है, 4 दिन आपको झेला, अब आपको जब कैसे भेज सकता हूँ मैं? तो मैं यूं कह रहा हूँ कि आप यहीं रुक जाओ ना, मेरे को रोज पोलियो पाना है। नहीं, नहीं, रुक नहीं सकती, काम है। पोलियो सही रही मारे। नहीं, नहीं, मेरी बात सुनो, आपकी तबीयत बिल्कुल ठीक है, पर आप ऐसा रोओगे तो मैं जाऊंगी कैसे? अरे, मेरे को तो ईमानदारी आंखें में आंसू आ रहे हैं, नाक में से आ रहे हैं, आपको देख रहे ईमान। तो, इतना मैं कभी रोया ही नहीं, जितना आज रोना पड़ रहा है। अच्छा, मेरी बात सुनो। हाँ, सुनो। आप रो मत, आप मेरे साथ चल जाओ ना सिटी में। हैं? हाँ। सही बता। मैं आपको सिटी लाइफ दिखाऊंगी। हाँ। अरे। मैं चल जाता हूँ, फ्री बैठो एकदम बेरोजगार। पर आप अपने सामान तो ले लो। सामान तो मारे कने है कटे, तो जाए को ले लियो, हाथ हालो। कपड़ा? अपना अपना नहीं, मार्ग में देखा, चलो ना। चले? शहर आपके? हाँ। ठीक है, हालो, हालो। ठीक है। गिर जा, गिर जा, गिर जा। क्या? ए, पपिया, पपिया, पपिया। हाँ, बोला। ही जा रियो है। मैं जाऊँ भाई आउट ऑफ शहर। किन मैडम हाथे? नहीं, पोलियो हाथे, मतलब पोलियो वाली मैडम हाथे। हमेशा वास्ते? हमेशा वास्ते, अब मैं वहीं रहूंगा। ए पपिया, तू बचपन रो दोस्त ने छोड़ने जा रियो है? दोस्त, केड़ा दोस्त? चवन्ना है, गाँव रा हैंगो बा, चवन्ना है। शक्ल से ही लग रहा है। हाँ, शक्ल। ए, मैडम, ए, आपे तो भेळा चड्डियों में रमता यार। चड्डियों में रमता जब रमता, पहले मारे चड्डी छोड़, मतलब टी शर्ट छोड़। मैं जाऊँ दारा, हम जाकर। ए, पपिया, मन थारी याद आई जिन मैं कई कह रहा हूँ। याद आई तो आप वीडियो कॉल में बात कर लेवा। हाँ? वीडियो कॉल में बात कर लेवा, आ जाओ, आ जाओ। भाई, मिस you. तो या आप शहर में रहते हो? हाँ। हैं? कैसा लगा? एक मिनट, एक मिनट, वो फोन आ रहा है मेरा। हाँ, उठाओ ना। किशोर यार, किशोर यार फोन है। ये बाबा वीडियो कॉलिंग क्यों कर रहा है? हाँ, वीडियो कॉल करे, मार बिना मन लागे कोनी। हाँ, किशोरिया। हाय। हाँ, देख, पोलियो हाथे घूमूं, देख, पोलियो। हाँ, पोलियो दवाई हाथे। नर्स हूँ मैं। बहुत एंजॉय कर रहे हैं। अभी मैं ना वो खा के आया। वो कई खाया था बाबा? पिज्जा। पिज्जा खा के आए हैं। आ देख, आ देख, आ देख, गार्डन, रुक जा, थन मैं बताऊं, हैंग, हैंग बताऊं, रुक। आ देख, था बाप नीचे देख, दोबड़ी, दोबड़ी। घास है वो। हाँ, घास। आ देख, आ देख, आज नया गाबा पहरिया, आ देख, धोला धोला गाबा पहरिया। बड़ा गांव रे मायने तो मन नहीं लागे, अब देख शहर रे मायने बहुत। अरे, ठीक है, तू मेरे को मिस करना है। ओके, ठीक है, बाय। तू पप्पी दे मार किस? नहीं, नहीं। आ, दे दे, ले, मिले कोनी। Thank you, thank you very much. Thank you भैया। कैसा रे धन्य भैया, क्या? हाँ, ठीक है, तो डिस्टर्ब मत कर, मैं पोलियो पीने आऊँ। देख, देख, हाथ, हाथ कर। आ देख, आ देख। तो बेटा, ठीक है, ओके, मिस you to. ठीक है। चले। वो मैं यूं कह रहा था, वो आपका क्लिनिक कहाँ है? मेरा क्लिनिक, अरे मैं एक चीज पूछना भूल गई। हाँ, बोला। आपने कभी ऑपरेशन करवाया है क्या? बा, ऑपरेशन नहीं कराया, क्यों? ऑपरेशन नहीं करवाया? नहीं। जो म्हारे कई बवासीर है जको ऑपरेशन करूं। नहीं, नहीं। तो? आपकी तबीयत कैसी है, पहले बताओ। म्हारी तबीयत एकदम रेडी है। आपको बुखार है? नहीं, बुखार कोनी है। कुछ भी नहीं है ना? हाँ। कोई भी दिक्कत ये वाली? अरे, तो डर मत, म्हारे कई कोरोना थोड़ी है। आपका ब्लड ग्रुप क्या है? ब्लड ग्रुप है म्हारो एन। एन नहीं होता है। नहीं होता है? हाँ। तो क्या क्या होता है? अच्छा, वो तो मैं टेस्ट करवा दूंगी। हाँ, बात है। मैं पूछ रही थी ना कि आपके साथ में कभी कुछ हुआ है? बा, क्या हुआ है? नहीं हुआ है, ईमानदारी नहीं हुआ है। अरे वो नहीं बोल रही हूँ कि आपके साथ में कोई एक्सीडेंट? नहीं, नहीं, एक्सीडेंट नहीं हुआ। अब टाले भाई, एक्सीडेंट वे छोरे। और आपके मतलब ये किडनी को कुछ दिक्कत तो नहीं? किडनी के दारूड़िया लागो कई, मैं एकदम रेडी रेट है। आप दारू नहीं पीते ना? नहीं पीता। सिगरेट नहीं पीते ना? नहीं पीता। पक्का? पक्का। तो चलो, मैं आपको क्लिनिक बताती हूँ अपना। ओके, ठीक है, चलो। चलो। क्लिनिक बता रहे हो? हाँ। इतना पहुंचन कीकर क्लिनिक दिखावे पपिया। बाहर ला पर कहीं लागे। हाँ, तो ये है क्या आपका क्लिनिक? हाँ, ये वाला है। बहुत अच्छा है। मैं यूं कहूँ मैडम, ये पोतड़िया क्या काम आते क्लिनिक में? ये पोतड़ी नहीं है। तो? ये मास्क है। अरे, अभी वैसे भी पता है ना, बीमारी चल रही है, उसके लिए। अच्छा, अच्छा, पता है, लेकिन लोग लगाते नहीं है। ओके। नो मास्क, नो एंट्री होनी चाहिए। आपने कहाँ लगाया, बताओ। मेरा अभी लगाया हुआ था शूटिंग से पहले। मैं यूं कह रहा हूँ, वापस चलें क्या गाँव? नहीं, मेरी बात सुनो। हाँ। मैंने तो आपको पूछा भी नहीं। क्या? आप ठंडा लोगे या गर्म? मैं ठंडा। ठंडा? हाँ। ठीक है। और हाथों हाथ रेडी रहता है। या क्या है ऐसा है? जूस। ओ, जूस। या किसका जूस है? कलर चेंज चेंज लग रहा है। ये नारंगी का है। ओ, नारंगी का। टेस्टी है ना? ईमानदारी आपकी तरह है एकदम। या आपके तो ये पोलियो की दवाई से भी बढ़िया है। है ना? हाँ। तो पियो ना। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, आप पियो ना। नहीं, नहीं, आप पियो। कौन सा, आप सोकन पियो ना। अरे, आपके लिए लाई हूँ मैं। पियो ना, प्लीज। झूठा पीने से प्यार बढ़ता है। प्लीज ना, हाँ, पी लो। हाँ। जल्दी, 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 जल्दी। Good boy. नहीं, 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 पियो, पियो, पियो। और? राजा टोपा आओ कई, मने लागे, ओहो, किडनी काढ़ ली है। ओ भाई रे, केड़ो गयो पोलियो पीवणे, किडनी दान देणी पड़गी। मने लागे बिन गिलास में कीं मिलायोड़ो। ओ, मरा दिया। ओ, बेइज्जती, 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 पपिया, मरा दिया, गांव में किने मुंडो दिखाऊं रे। ओ, ओ, किसो रियो बेटो? ए, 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 पपिया, पपिया, पपिया। और हाँ, कई हाल है? कई बात है, गोरो गोरो घणो हुयो नी यार। गोरो तो हैंग दिन एसी में पड़्यो रेवतो, सैंडविच खावतो, पिज्जा खावतो अन घूमतो अन। मैं तने वीडियो कॉल करियो न पछे। हाँ, गजब लागतो यार, हाँ, मारो खुद रो जीव बळतो थने बहुत, बहुत ठरकाऊं रियो, बहुत ठरकाऊं, हाँ। Madam, madam, madam. Madam, एकदम पूछ मत। दास यार, पूछ मत, गजब मजो आएगो ईमानदारी। पण तू मने नहीं लेगो यार। ए वाह, नहीं यार, देख, मैं कहूँ नी, मैं थने नहीं ले जा सकता। नहीं तो तू नहीं, नहीं, सुन, मारी बात सुन, रो मत, मैं थने नहीं ले जा सकता रे, हमज्या कोनी? तू मारो दोस्त नहीं, दुश्मन है। आज दुश्मन नहीं हूँ, मारी बात, अरे मैं कहला, मैं थने ले जाता हूँ, लेकिन हाँ, हाँ, गाँव में। हैं? हाँ। छोरी? पोलियो घूंट बहू ने। भाई बात करे। हाँ, किशोर नहीं जानो। आओ, आओ, मैं जाऊँ। तो तू कियो तो मैं ना दियो। देख, मारी बात सुन, किशोर, मैं तो जाऊँ। तने थारे दोस्त री सोगन है, तने नहीं जानो, नहीं कोई तू होटल मुंडा मोनी। अरे मत जा। तू मने नहीं रोकेला पपिया। किशोर, मैं थने रोक के तू कियो तो। मने तो कहे, मुंडा में तो कहे, ये कौन है? जानता नहीं हूँ, अब मने रोके। मैं हेरू आया जो थई जो गई। क्यों, आपको कोई और दिख रहा है क्या यहाँ? नहीं मैडम, मैं कहतो कि मारे वो थोड़ो पोलियो वालो दवाई मने पिलाओ नी। आपकी एज देखी है आपने? तो मारे टाबर पोती मने पा दो मैडम, और तो कई। आप करते क्या हो वैसे? नहीं, नहीं, करता कुछ नहीं, बेरोजगार हूँ। बेरोजगार हो? हाँ मैडम, धंधा पानी नहीं है। और एकदम सही है सब? हाँ, एकदम फिट हूँ मैडम। हाँ, बिल्कुल, बिल्कुल बरोबर। एकदम फिट? हाँ। पक्का? रेडी रेट हूँ मैडम मैं। आप बेरोजगार हो ना? हाँ। एक काम करें? हाँ, बोलो मैडम। आपको मैं लेके जाती हूँ शहर। हाँ, तो आपको वहाँ मैं शहर घुमाऊंगी, पोलियो की दवाई जितनी आपको पीनी हो ना, आप पीते रहना, है ना? अच्छा, आओ तो मैं तो। चलो ठीक है, फिर आपका नाम बोल दो एक बार, एंट्री कर देती हूँ। नाम किशोरियो। चलो ठीक है, चलो। हट के हालो कने। ओ कठे ले जावे? पछे ऑटो थोड़ी राखणो है। हाँ, चलो। चलो बेटा, आप भी अपने घर जाओ। पपिया, ए पपिया। आओ भाई किशोरिया, आओ। ओ। पपिया। थारे वास्ते अलग ऊपर हो मन लागे। आ, काई है? पपिया। आ, थारे आंख रो डोलो काढ़ियो। बड़ा मारो तो दिल काढ़ लियो, दिल। बता दो। ओ, दिल कोनी है। तो? Kidney, kidney, kidney. मैं तो एक को भाई। अरे किडनी काढ़ी। मारे मां डिवाइडर में दे गयो थे ने। ओ, ओए, आंख काढ़ ली। धौंस मेल दी आंख री। किशोरिया, आपां गांव में सही है। पर कोई बात नहीं भाई, एक किडनी लारे मिनख जीवे। अरे, थारे किडनी रो मजो, आंख रो मजो, किडनी रो मजो। तू तो किने आंख मारे जड़े नहीं रियो। वाह, कोई बात नहीं भाई, बात सुन। हाँ, बोल। चलो। भाई, हाल भाई। होले हाल, होले दुखे करड़ी है। करी तो हाची करी हो।